ए गाळीरो धूर करी तू छी करन तोर प्रार्थना, पेलो प्रार्थना। पेलो। पार्वती केरे छ बाळा, गळे शोभते जयंती माळा, करू प्रार्थना आजो धासे। तेरो नाम छू सुनेवाळे। शिव पार्वती केरे छ बाळा, गळे शोभते जयंती माळा, करू प्रार्थना आजो भजन। मारो नाम सुनेवाळे। हंकारेरी माजरीच्या झाडी, सतनामेरी दादा खराडी, करे सवारे हंकारे। मारो नाम सुनेवाळे। हो, हो। ए गणनाथा, हा, हा। तोन आधीन छी तू। हा। ए हमारे पंचतत्वे जो गाडी छ, हा। ए गाडीरो धूर करी तू छी करन तोन प्रार्थना पेलो छ। कारण ए हमारे माया रूपेर माई। हा। ए माया स्वरूप, मायार माई हम भुलाडी इको कमी कर दो थोडा। ए सारू तोन प्रार्थना पेलो छ कि हमेन सतनामेर कराडी देतानी हमारे झाडी जो छ, ए झाडीरो संवार करेन लगा, संवार करेन। लगाड। हंकारेरी माजरीच्या झाडी। बोल, बोल, बोल। सतनामेरी दादा खराडी, करे संवारे जाय रूपाळे। मारो नाम सुनेवाळे। मारू फेरो चालारो पुरा, मन जायेरो लागेरो डारा, मन चासे तारो यादा। मारो नाम सुनेवाळे। हो, हो। ए पंच, ए माया रूपेर माई, ए अंधकारे मा गणनाथा, हमार जो गाडी छ, हा। ए सारू हमेन डर लागरो छे, रूपे माया मा जायरो, ए मायार माईती हमेन परले किनारे जाय सारू तारो आधार चावछ, अन हंकारे जो हमार कन विकार छ, एर संहार करे सारू तार कनती हमेन हतियार म्हणजे हमेन सुबुद्धि चावछ, सुबुद्धि। चावछ। सारू हमारो देवीदास मानसिंग राठोड, ओर तर्फे सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजनी मंडळ धन्यवाद। ओर साथोसाथ राजू रामजी जाधव टांडेरो नायक, ओर सुद्धा, ओर सामते सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजनी मंडळ धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। वो सारू हमेन मायार माईती गणनाथा हमेन ले जाय सारू। हा। हमेन सत्यनामेर कराडी द, सत्य बुद्धि द, अन हमेन प्रपंचे माईती परले किनारे जाय, परले किनारे न। जाय। करुणा मन जन्मेवाळेन। दिटे दुनिया बजारो जसेना, कृपा बुद्धि दे दो। मारो नाम सुनेवाळे। कृपा रखना पेलेवाळेन। दिने बजारो परपंचेमा, हाक मारू यादो तुझा। मारो नाम सुनेवाळे। आजी नमन गुरु देवेना। बोल, बोल, बोल। दे दया धारे पर जायेना। मान मोठो चालो पुरा दे। आजी नाम सुनेवाळे। हो, हो। हाँ, और साथों साथ हमार जे हमार याडी बोडी प्रियंका राजू राठोड, ओर तर्फे सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद। केर? राजू। हाँ, और साथों साथ जेरो याडीरो बेटा। मोटो। मोटो। हाँ, ओर मोटो पोतो भी कतो चालेनी। हाँ, हाँ, ओर सारू। ओर नाम काय रे? राम राजू राठोड, ओर तर्फे सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजन मंडळ धन्यवाद। ओर सारू हमेन प्रार्थना करेर केन, ए आपण जन्मेवाळेन, हा, की हमेन ई दुनिया जर दिटे, तो आपण याडी बापेर कृपाती, उ याडी बाप जन्म दिने के ताणी आपणेन ई देखेन मळो, देखेन मळो। हा, ओर साथोसाथ लखन विजय राठोड, ओर तर्फे सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजन मंडळ धन्यवाद। ओर सारू आपणेन वो जन्मेवाळेन प्रार्थना करा, जन्मेवाळेन प्रार्थना करे। हात मारू तोन धरती माता। तारी जगेर बोझ हटाई सोता। करू प्रार्थना घडी घडी। अरे नाम सुनेवा। हाक मारू धरती माता, सारी जगेर बोझ हटाई सोता। करू प्रार्थना घडी घडी तो। अरे नाम सुनेवा। हो, हो। आजी नमा धरती माता, तू सारी जगेन वटा मेली सोता ए मातेश्वरी, ए धरती मातानी प्रार्थना करे कारण आपण आवडा लोकुर जे सन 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 करमेली छ भजन पाडताणी, ओर सुद्धा धरती मातान सुद्धा नमन, धरती मातान सुद्धा नमन। आजी ओर साथोसाथ आपणेन जे चांदा आणि सूर्य असे पाच तत्वेन, हा, पाची येन ओन प्रार्थना करेरो, प्रार्थना ज करेरो। पंढरीनाथ महाराज की जय। धीरे धीरे सारी तारी गाडी रे, ए गाडी मा बेटो नावाडी ना। धीरे धीरे सारी तारी गाडी रे, गाडी मा बेटो नावाडी ना। धीरे धीरे सारी तारी गाडी रे, गाडी मा बेटो नावाडी ना। धीरे धीरे सारी तारी गाडी रे, गाडी मा बेटो नावाडी ना। पंचतत्वेर पाणी छ गाडी। बोल भाई बोल। ए माया मा खारो फुलाडी। आव देखे लागो चारी गाडी रे, गाडी मा बेटो नावाडी रे। धीरे धीरे सारी तारी गाडी रे, गाडी मा बेटो नावाडी रे। हो, हो। जस आपण गाडी छ बळद गाडी। हा। अशा प्रकारे मेरे भाईयो, आपणी पंचतत्वेर गाडी छ। हा। आणि जो ई देह आपणो पाच लातानी म्हणजे उसना लामेले जो कोणचा। हाव। ई काई मनक्यार गॅरंटी छेनी। हा। ई काई आपण बापेर पटा कराय कराय कोनी। हे पाच जो वस्तू छ, हा, हा। जेर जेर कनती मांगन लायचा आणि जेर जेर होटो देणू लागच। येर सारू आपण कसो रेरो आणि पंचतत्वेर गाडीन आणि कसे चलारो, कसो ज चलारो। तो जसो आपणो एखादी कपडा छ, जर कपडा उसना जर लाय आपण मांगतानी, हा, हा। उसना पेरे सारू, तो वरवून कपडा आपण जरा इस्त्री मारन धोतानी जर दिने, तो होटो ले लिय। हा। आणि एखाद बारी वेजलना पाडन जर दिने, तो माटी लिये काई होटो? लेनी। लेवाळो कोनी। हा, हा। वसो जेमा एकांतरी वस्तू आपण जे खराब किदे, तो कोर कोनी लेवाळो, कोर कोनी होटो। लेवाळो। थोडी थोडी तिजारी उमर, कना करेवाळो ती विचार। अब तरी जागा थोडा। गाडी मा बेटो नवाडी रे। धीरे धीरे चाली तारी। गाडी मा बेटो नवाडी रे। हो, हो। खरोखरच ई नाशिवंत देह छ। हा। ई पंचतत्वे जो पाच वस्तू छ, ए पाच उसना आपणे होटो देऊन आज केताणी सत्यवान मनोहर आडे, ओर तर्फे सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजन मंडळ धन्यवाद। बोलो पंढरीनाथ महाराज की जय। एकांदी बोल। आओ, गुरुदेव मारो बाग लगायो रे, कुणसे डांडे ती पाणी देरायो रे। गुरुदेव मारो बाग, बाग, बाग ती पाणी पुरायो रे। देखो बाग लगावे। बागेरी शोभा लायो। आसो माळकरी बेटो ताड़ी, पाणी फेरावे रो चारी वाड़ी। आसो करू मारो बाग लगावे। बागेरी शोभा लायो। गुरुदेव मारो बाग। बागेरी शोभा लायो। हो, हो। और साथो साथ हमारो रामजी देवला नायक टांडरो, ओर तर्फे सुद्धा हमेन 21 रुपया सप्रेम भेट, तरी हमारे भजने मंडळ धन्यवाद। देखो, जसो आपणो एकांदी मळो छ, हा, खेतेरो, जसेच प्रकारेरो आपणो ई मळो, हा, ई पंचतत्वेरो मळो, वा रे वा। ये मळेन पाणी कु देरो, हा, हा, आणि कुणसे दांडेती पुरायरो, ई आपणेन ओ गुरु कन सलाह लागच, गुरुर विचार लागे। पाणी देवाळो बेटो मोटो। चारी वडी देखे लागो होटो। आसो गुरुदेव बागा बागा। बागेरी शोभा लायो। गुरुदेव मारो बागा। बागेरी शोभा लायो। पाणी देरो देखो चारी वाडी। बोल, बोल, बोल। बाग फरो देखो चारी वाडी। हारो बारो धिकारो एक। बागेरी शोभा लायो। गुरुदेव मारो बागा। बागेरी शोभा लायो। हो, हो। खरोखर हमारो हरिभक्त पारायण हमारो बंधु गणेश भीमा राठोड राहणार रेवाळो पोटा, ओर तर्फे सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, तरी हमार भजने मंडळ धन्यवाद। ए गुरुदेवा, हमार जसो असो बाग छ, ए बागेन पाणी देरो म्हणजे, हा, कुणसे दांडेती पाणी दिनो विय, जसे आपण खेतेमा बी घालाचा, हा, ना पाणी जाचा ना उ बी उगवच, पण आपण जना ये बागेर माई पाणी फेरो म्हणजे कुणसे दांडेती पाणी फेरो? हा। आणि पाणी फेरेर बाद बी आपण उत्पत्ती कु हुई, कु? ये जीवनार कथा असो छ मेरे भाईयो, जसो आपणो खेत पेरणी कराचा, वसे पेरणी जर किदे, तोज आपण ये प्रपंच देरो उद्धार वच, आणि गुरु माऊली चरणेन जाय स्वाई, आपणेन पूर्ण तत्वेर मार्ग लागेनी, हमज ज्ञान केवू करिया टांडे मार, तरी बी अब जो महाराज छ, हा, हमारो बादल सुरेश जाधव, ओर तर्फे सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, तरी धन्यवाद। अब येर साथो साथ महाराज। भिया। बळाराम महाराज। मत झटको लगा। बरबाद का? आपण खूप लेट हो। आप जरा एकच गाणं मारत। हा। वाचक मत कर रे। वाचक छे। केन लगा को जल्दी? गोपाल महाराज। इदे गोपाल महाराज लगाला, पच ओंदूर लगाला। एकच झलक छ। हा, ठीक छ। तरी हमार गोपाल महाराज। आजो, गोपाल महाराज। जल्दी आओ, आओ, आओ जल्दी। फक्त 5 मिनिट चान्स बळा तमेन। आओ जल्दी, ताबड़।